गामां के मजाक आळां नै म्हारी राम राम। बेबे, आज मजाक ना करया हमनै, आज है ना बहुत दुख भरी एक बात सै। अर बेबे, दुख भरी बात आ जाए तो मजाक ना बणदा। हाँ। अर तो ईशवंती बतावैगी बेबे, बहुत दुखी, बहुत दुखी होई बेबे, उसका दुख सुण के ना अर बेबे आंख्यां में पाणी आया। अर तो थम सुण ल्यो बाहणो, मतलब सुणोगी तो आंख्यां में पाणी पक्का होगा, दुखी इतनी होई वा छोरी, बता। एक बेबे, एक लड़की थी। अच्छा। अर माँ बाबू मर गए एक्सीडेंट में। और वा छोरी रह गई। छोरी रह गई एकली। वा रह गई तो बेबे सारे अड़ोसी पड़ोसी, इब कुण पाले? के तो मामे पाले, के बुआ पाले। हाँ, वैसे ही पाल्या करें। हाँ, मामी लेगी बेबे। हाँ। लेगी बेबे उस धोरै, खूब तो काम लिया उसने। हाँ। जो मान्यो ठोकरां पर छोरी राखी। अर फेर आखिर में वा जवान होगी ना, जब ने बोले, ले इसने बेचांगे। देख, मामे तो कती ए घटिया पाए। फेर बेबे उन्नै देख्या, एक मान ले लड़का के बीरबानी मर रही थी। हाँ, दूज पर। हाँ, दूज पर लागे। अच्छा बड्डा हो रहा था। हाँ, अच्छा बड्डा हो रहा था। वे उसका कर दिया उसका रिश्ता। के चालै थी? ना के चालै थी। ना ओड़ वाला। उसने बेबे न्यू मान ले, जवान छोरी छोटी थी, उसने रुपये दे दिए। हाँ। वही आए चाहवैं थे। तो बेबे वा आगी। आगी तो किस्मत माड़ी के भाग खुल्या करैं सैं। माड़ी है तेरे माड़े करम। आगे चल दो। हाँ, तो बेबे बटेऊ तो था सही। अच्छा। और सासू निर्भाग थी। अच्छा। हाँ। सासू तो सासू के लाग रे पीसे, सासू का लहू जले। हाँ, आंधी नहीं। अरे नहीं तो धन ले आवैं, सासू नै तो जब अच्छी लागे, जब वो गाड़ी आवे, छोरे की चैन आवे, गुट्ठी आवे, बाजी बाजी तो इन्हें देख के राजी हो रे। बताऊं तेरी सासू के बर्तन सैं। फिर वो भूंडी भूंडी तो ले ले ना। हाँ, बस तो। तो ये बर्तन तो छोरे ही सैं। हाँ, के बोली फिर वा सासू? फिर सासू ने बोली, काम कर सड़ सड़, रुपये लाग रहे सैं। रुपये गिण के आ रहे हैं। हाँ, रुपये गिण के आ रहे सैं। बेबे बहुत काम करे छोरी। हाँ। और फिर भी नहीं, तो वे सांझ नै उसका बटेऊ आया। हाँ, रोटियां के लाले पड़ जाए, हाँ, बेचारी रोटी खाओ जब देख कर खाओगी। तो सांझ नै उसका बटेऊ आया, जब ने बोल्या, के बात सै, तू उदास सी सै? जमा माड़ी होंदी है। हाँ, तो कई दिन बेबे ना बताइए। अब रोटी भी टेम पर ना देंदी, पेट भराई। अर डरै, अर कदे यो भी नहीं बोला। हाँ, फिर कित जाऊंगी। हाँ, कित जाऊंगी, ठिकाना तो कोन दिखे। हाँ, तो वे एक दिन फिर ने बोल्या, तू मन्नै बता दे, के बात सै? बोली, बता दे। बोल्या, हाँ। बोली, तेरी माँ इतनी दुखी करै सै मन्नै, मन्नै नहीं रोटी भी खाण नै देंदी। सारा दिन काम करावै। हाँ, सारा दिन काम करावै। तो ने बोल्या, कोई बात ना, कर लेगी थोड़े बहुत दिन, के सारी उम्र जीवेगी? हाँ। ले मेरी माँ नै तो मैं भी नहीं कह सकता। हाँ। मैं बोली, ठीक सै, नहीं कह सकता तो जिसे हाँ, मैं तंग पा लूंगी। तंग पा लूंगी। तो वे घणे दिन हो गए, फिर न्यू करै, बांझ पड़ी सै, मैं तो पोता की बाट देखूं थी, ना तो उसका हुआ। वो नणद, नणद, जेठानी, देरानी कुछ नहीं था? नणद थी एक। अच्छा, नणद थी एक। नणद तो थी। हाँ। और नणद का बटेऊ जा रहा था दूसरे देश में। अच्छा, वा उड़ै रहवै थी। वा उड़ै रहवै थी। वा भी दुखी करेगी फिर तो। वा भी दुखी करे। बेटी क्यों बोल्या रे माँ तो, वा भी तो फालतू ही दिखेगी घणखरिया नै तो। और तो वे ने बोली, या तो बांझ। कई ये दिन हो गए, वे रोज बांझ, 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 बांझ पुकार। बोली, तेरी माँ तो मन्नै ना पसंद। हाँ। के करूं? तो उन्नै बोल्या, ठीक सै, आज मैं समझाऊंगा मेरी माँ नै। बोल्या, ठीक सै। तो वो आण की ने बोल्या, माँ। बोल्या, हाँ। बोल्या, माँ, तू इसनै बांझ ना कह्या कर। बोल्या, क्यों? बोल्या, माँ, मेरे में कमी सै। हाँ, डॉक्टर कै जाया, जांच करवा ली। बोली, तू तो इसकी ओड़ बोल रहा सै। हाँ। बता। बोल्या, कदे होण लागी आदमी में कमी? पता दे, एकाधी लुगाई तो कती ए तो ना समझदी, कती ए ना समझदी, चाहे उसका आगे कितना रो ले, न्यू समझ ले, मैं इसका आगे बीन बजाणा। हाँ, तो फिर मानी है तो कोनी वा। फिर बेबे वा घणे दिन हो गए ना, एक दिन उठ के ना, और रसोई में रोटी खाण लाग गई रात। रात नै? रात नै। बेबे के करे? हाँ, भूखी तो खड़े ना रहा गया। एक जणी बतावै थी मेरे आगे। हाँ। न्यू बोली, बोल्या, बेबे, तड़कै है ना, मतलब, सांझ आली दलिया खिचड़ी कोई हो, वा ही दे देंदे, फिर नहलाण जांदे। हाँ। और बोल्या, आया पाछे फिर दोपहर नै रोटी राटी पोंदे ना। हाँ। बोल्या, न्यू कोनी दो दो रोटी खाणी है, लुगाई घणी ना खाया करदी। बता। और बोल्या, वे दोपहरी में सारे लोट जांदे ने, बोल्या, मैं सलवार में न्यू लपेट ले जांदी, जड़ा दूसरी जगह सोया करदी। हाँ, ये सलवार के बंधा में। देख ले। तो वे जुल्म की बात नहीं थी, इसे इसे हाल थे, इब तो मौज तो हो रही है मालिक की दया से। और मौज तो अच्छा, फिर? फिर रात नै खांदी पाएगी। हाँ, रात नै खांदी पाएगी। ये कर उसने बेबे कासण खुड़क गए। हाँ। आई वा तो भाजी। हाँ, फिर दिन में भी खाओ, रात नै पकड़ की चोटी और बगा की मारी। रात नै भी खाओ। रात नै खावे। इतना खुड़का सुण दे बेबे, नणद भाजी आई। हाँ। के बात सै? बोली, बात के सै, रात नै रोटी खावे। हाँ, क्यूकर पूरा पाटेगा? क्यूकर पूरा पाटेगा? न्यू बोली, ए माँ, कोई बात ना, ना मारे, रोटी तो खावे से, भूख लाग गई होगी। न्यू बोली, तू इसा किमे बोले से? तो नणद ने दया कर ली। हाँ, दया कर ली। चोखा। हाँ, न्यू नणद तो कुछ ना कह्या करती बेचारी। अच्छा, और सासू ए घणी निर्भाग थी। हाँ, अच्छा। तो वे एक दिन वो फिर उसका आदमी तो सांझ नै आया नै, न्यू बोली, मैं तो बहुत, कई, मान ले एक एक हफ्ते में भी आया करदा, कई बार, कई बार रोज भी आ जांदा। तो आया, न्यू बोल्या, के बात सै? बोल्या, कती ए कमजोर होंदी जा सै। न्यू बोली, मैं तो इतनी तंग कर दी तेरी माँ नै, अगर बस ये भूखी भी रहूं। तो फिर वो न्यू कहवै, देख, मैं तेरा साथ भी निभाऊंगा सारी जिंदगी। हाँ, ये थोड़े ही दिन काट ले। हाँ, मेरी माँ मेरे बस की को। हाँ, ये थोड़े ही दिन है, बस काट लेगा। तो फिर न्यू सोचे, चलो ले, कोई बात नहीं, कोई बात नहीं। एक दिन बेबे वा तो न्यू रसोई में कासन कुसन मांजे, और बाहर न्यू एक नै आवाज दी, बोल्या, फलाणा का घर यो ए सै? हाँ। बोल्या, हाँ, यो ए सै। तो बोल्या, भेजियो एक बार बाहर। वा माँ गई बेबे बाहर, सासू। हाँ। बोली, के बात सै? बोल्या, न्यू न्यू एक्सीडेंट में थारा छोरा का एक्सीडेंट हो। हाँ, एक्सीडेंट हो रहा है, गुजर गया। ओ तेरा, गजब हो गया। तो वे वो घणे माणस कट्ठे हो गए। सुण्या उस बहू ने। उसने भी सुण्या। हाँ। और आई तो वे भाज की नै, वा तो जिसी रोण लागी नै। हाँ। और उस सासू ने तो दे धड़ाधड़, दे धड़ाधड़। वा बहू चेत गई। बहू चेत गई। हे डाकण ने मेरा लाल खा लिया। देखे, वो जा के मैं, और बहू अन्य कोई मरण खाएगी, मरण खाएगी। कदे बहू कहंदी पाऊंगी, तन्ने मेरा आदमी खा लिया, कदे बहू कहूंगी, मेरा लाल खा लिया। लेकिन लुगाइयां की उल्टी जाए थे। तो बेबे, परमात्मा आगे किसे की पार बसावे। पड़ोसणां ने छुटाई ने बोली, ए ना मारे, ए पापणे, इसका के दोष है? हाँ, दुख होया तो इसने होया हो रहा सै, या घरां बताई थी कि या गैल होंदी न्यू मानना है, और इतना ही इसने तू बसण तो ये ना देती, ये क्यों मारा सै इसने मरी मराई मर जाएगी यार। वे लाग लोग किनर छुटवा दी। हाँ। छुटवा दी तो वे तेरहमी लग तो न्यू मान ले, अड़ोसन हाँ, लग गई, लुगाई पताई बैठा करें। जब तेरहमी होली ना, जब न्यू बोली लिकड़ म्हारे घर। हाँ। न्यू बोली माँ ना काढ मन्ने। हाँ, बेटा तो गया है, मन्ने तो राख ले। हाँ, मन्ने कित राख दे, न्यू बोली, गुजारा कर लेंगे। फिर एक दिन वो आ गया, आया नहीं करे जो वो कागज कुगज ले दस्तखत कराण, हाँ, पेंशन खातर। हाँ, हाँ, वो हाँ, पीछे वो आ पैसे गए। भी आवे। हाँ, आने की ने, तो उस बहू का नाम लिया। हाँ, दस्तखत करने। हाँ, बोले, इसके दस्तखत चाहिए सै। तो वो आई भीतर बेबे, आन के उसकी पकड़ की चोटी, हाँ। ने बोली, बोलिए ना। जितनी कहूँ सूं इतनी बोलिए। हाँ। और दस्तखत कर दिए, दे दिए इस ताईं उल्टे। हाँ। और न्यू कह दिए, अक भाई, मेरी सासू का सारा सौदा नाम आणा चाहिए। हाँ। न्यू बोली, ठीक सै, न्यू कह दूंगी, मन्ने तो तू रोटी रोटी दी जाइए, मन्ने पीसे चाहंदे नहीं। हाँ, हाँ। तो वे उन तो डगर गई। वो सारी पेंशन और जितना रुपया आया था, सारा सासू ने हड़प लिया। सारा हड़प। हड़प की नर फिर वे वो नणदोइया आ गया छुट्टी। दूसरे देश में? दूसरे देश में। अच्छा। आ गया तो वा न्यू बोली, वो तो काढ दी। हाँ, फिर काढे है ना वो, अच्छा। आण न्यू होगी ना भाई, आ जाओगा, तो सांझ नै काढ दी वा। हाँ। न्यू बोली, मेरी छोरी का बटेऊ आवे सै। कदे तू और कदे उस पर डोरे डाल दे। हाँ, हाँ। हाँ, और तू घर तै लिकड़ जा। न्यू बोली, ए माँ, मैं छाल भी नहीं दिखाऊं। हाँ, किते ओट में रहेगी। हाँ, मैं ओट में रहूंगी, थारा काम करूंगी, रोटी खाऊंगी, मन्ने काढे ना। मैं कित जाऊं, मन्ने कित्ते भी ठिकाणा धर्म हो था। हाँ, मन्ने कित्ते भी ठिकाणा नहीं सै, मन्ने काढे ना माँ। न्यू बोली, लिकड़, काढ दी बेबे। सारी रात बारणा आगे बैठी बैठी रोई गई। कुआड़ धकावे, हाँ, कुआड़ धकावे, खोले ही नहीं। बेबे तड़का दिन लिकड़्या, फिर भी कोनी बड़न दी। फिर वा चाल पड़ी। न्यू बोली, गाम में घर सै, उसमें जा रह। गई बेबे, गाम में घर था, वो उसमें था, कच्चा, भूत भातां का, टूट्या फूट्या पड़्या कत्ती। हाँ, कदे बनिए बुनिया का ले रखा हुआ। कदे बनिया का लिया, बताओ सै। और वह इस वजह तो नहीं रहे। हाँ, अक भाई इनमें भूत रहा। हाँ, इसमें बोल्या, किसे ने बता दी, अक भाई बनिया नहीं हो, बेच्या नहीं हो सै। हाँ, और फिर दाऊं जच उसके माँ बाबू मरे। हाँ, बोल्या, ऊपर का इसमें वो सै। और इसमें किसे ने ना रहण देंदे। हाँ। तो वे वो आई अब भी सोचा ले, वो मरेगी तो भूत मार दे तो और भी अच्छा सै, और माणस मारेंगे, ये मार लेंगे। हाँ, ये मार लेंगे। और केड़ा भूत हो इसमें। जाके ने, हाँ। और नो सामरिया, सोमरिया, झाड़िया, पुंजया, फूटे टूटे कासण पड़े थे, अपने वो धर की ने, और फिर न्यू सोची, अक भूखी मर गई। हाँ। हाँ, ये खाण ने कितना हाँ, कई दिन मांगे मिले हैं, कई दिन ना दूं, दो दिन दे देगा, हाँ, ना कौन दे थार, कोई ना दे तेरी किसे ने। वा लिकड़ी बाहर, अक देखा कोई झाड़ू पोछा करा लेगा। हाँ भाई, मतलब पहले या लिप्या कर देगा, अरे आगे ले उस टाइम पहले पुआ लेंदे नहीं, किसे ने ला के तो ना। वा एक घर में लिकड़ी, उनने भी दुत्कारा, लिकड़ जा मनहूस, हमने छाल ना दिखावे न। हाँ, तू तो माड़ी हाँ, तू अपने पति ने खा आई। म्हारे माँ बाबू खाए होंदे हैं। हाँ, माँ बाबू भी मर गए तेरे, न्यू भाई, तो कति मनहूस है। घणा दूसरा घर में गई बेबे, तीसरा में गई, चौथा में गई, जड़ा किसा ने भी काम नहीं दिया। हाँ। फिर एक लुगाई न्यू बाहर लिकड़ की देखा, अक या तो कई घरां में लिकड़ गई। एक आधी दयाली भी पा जाया करे धरती पर, हैं सारे ढाल के। फिर बेबे वा बोली, आ जा बोली, मैं दूंगी तना काम। हाँ, म्हारा कर दिया। म्हारा करिए काम है, और काम तो काम राखिए। और रोटी रोटी है मैं। हाँ, बोली ना, मन्ने रोटी रोटी चाहिए, और क्यां मैं नहीं चाहता। तो भाई वा काम करे देश बिना का, हाथ गल गए साबण ते, हाँ, और न्यू बुरा हाल हो गया उसका। हाँ, लीपना पोतना पर लगा रहे। हाँ, उसका काम करके और आण की घरां बैठ के छक्की रो। हाँ। रो रहा है कि नहीं? अर बेबे अपने पूंछ के आंसू, सो जा पड़ की न्यारी न्यारी। कौन दल डटनिया ना था? कोई नहीं। फिर बेबे तड़के उठ के सुन तो फिर उसका काम करना। फिर एक दिन राम बरसण लग गया। अच्छा। राम बरसण लग गया तो सारी रात होगी, किते किते न्यू कासण धरे, टपकावा उड़ाई। हाँ, न्यू खाट खूट सरकावा बेचारी। सरकावा, फिर एक न्यू भीत पड़न लागी। हाँ, कच्ची हुआ कर। हाँ, कच्ची भीत थी। ओहो, इब के करूं? ये तो पड़ गया, हाँ, दबेगा। तो वा बैठी बैठी बेबे कोई ईंटां सरकावे, कोई माटी लावे। उस भीत में एक ओड़ सारा टोकणा लिकड़्या। दिख्या वो पड़्या पाछे ले, हाँ। हाँ, ले सा पड़्या ना, हाँ। वो कणक दे बाज्या। हाँ। कणक दे बाज्या तो उसने सोची, ओहो, पहले न्यू कहा कर दे, अक भाई धन आले के तो धरती में दब, हाँ, के भीतां में दब, हाँ। अर या बनिया की हेली सै, अर इसमें तो जरूर पाओगा। उन्ने ठा के वो देखे बे, उसमें फुस्सा भर रखा। ऊपर तो फुस्सा घाल दिया और फिर ढकना ढक के ना फिर बांध देंदे। हाँ, तो उन्ने सोची, तेरी का टोकना भी पाया, यो भी फुस्सा ए का पाया। हाँ, वो तो तला हाथ मारे है ना। हाँ, फिर उसने ठा के ना वो मेज सा पे धर दिया। धर के ना वो अपना काम लाग गई। काम लाग गई, वो जिसी उसका जड़ का लिकड़ी ने, उसका न्यू पा लाग गया। हाँ, और पा लाग दी, वो कोडा पड़ गया। हाँ। कोडा पड़ दी और उसमें तो लिकड़ी सोने की मोहर। हाँ, फिर तो जी सा आ गया। फिर तो उसका आई शांति सी। हाँ। तड़के उठ के नर बेबे, एक बार तो न्यू विचार लावे। किसे ने बेरा पाट गया तो तेरे को छोड़े ही कोनी। हाँ, तने छोड़े ही कोनी। हाँ, लको लका लिया अपना। बेबे लको लको की ने, थोड़ा थोड़ा बरते गई। थोड़ा थोड़ा बरत्या। हाँ, थोड़ा हले की गई। सुनार ने बेबे अच्छे रुपये दे दिए इस ताई। रुपये दे दिए तो वे उन्ने तो मजदूर करे पहले तो। हाँ। और उस घर की मरम्मत करवाई। हाँ। अक भाई इसमें रहण का तो हो जाएगा। हाँ, सही बात है। हाँ, और बेबे अपना खाण पीण का सौदा ल्याई। तो वा काम आली बाट देखा। हाँ। और क्या तो ना इतना काम करया कदी रोटी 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 मरे। तो वा आई बेबे। आण की ने बोली, "आई, आई कोनी तू, आज तो बोली तने के पा रहा सै, मजदूर ला रखे रे।" बोली, "ना, क्यों मैं नहीं?" बोली, "बस, हाँ, करना ही पड़ेगा।" बोली, तो एक जना दे गया था रुपये, और मैं अपना घर की मरम्मत कराऊं। बोली, "आओ कोनी?" "ना," बोली, "आऊं कोनी।" हाँ, अपना कर लो। हाँ, किसी ने और ना ला ली। हाँ। ये रोटी रोटियां की मारी तो बात थी, हाँ, भला रोटी रोटियां कर दी। हाँ। तो बेबे उसने अच्छी मरम्मत करवा के ने, और फिर एक दिन ले जाके थोड़ी और, हाँ, और कपड़ा लिया। अच्छा, हाँ, उस टाइम पर तो कपड़ा बहुत दुकान कढ़वा के ने, और उसमें दुकान कर ली। अच्छा। कपड़ा की। और वे उसकी बहुत बढ़िया दुकान चाली। चाली तो वे घणे दिन हो गए। हाँ, सही काम चला लिया अपने। मौज ते दुकान पर बैठे, नहावे, धोवे, खावे, पीवे, सही उसके दिन मान ले आए। हाँ भाई, जब जीवन सुख पे बीत रहा। अरे वे उनकी इसी बनी। वो जो ननदोइया था ना उसका, ननद का बटेऊ, वो छुट्टी तो आ ही रहा था, या जब काढ़ी घर। हाँ, हाँ। उसने सारी उसी जायदाद थी ना, सारी अपना नाम करा ली। वो छोरी का माँ बाबू आली भी। हाँ, माँ बाबू आली थी ना जो, हाँ। सारी अपना नाम करा ली। वो घर भी, जमीन थी वा भी, और जो रुपया धेला था वो भी। अच्छा। सबके माड़े की ने, और दोनों माँ बेटी काढ़ दी। लात मारी उनका लिकड़वाड़ तो। हाँ, अक लिकड़ो। तो एक बात है, न्यू कहा करें। अब ठेकरा न ठेकरा तैयार सै, हाँ। तो नतीजा तो तोला ही मिल्या। हाँ। हाँ। उसने दिख कोनी गई। अब भाई, हाँ, बिरान माटी कर रखी है, अपनी की नहीं हुई तो तेरी की हाँ, तो तेरी की तो होंगी, हाँ, ठीक है। पर इसकी बखत तो काट रहे थे। हाँ, हाँ। अच्छा। वे बोल की शर्म तो मीठा मीठा, क्यों जब तो उसने वो ही दिखा हाँ, था। और जब सारा सौदा नाम करवा दिया। और नाम करवाए पाछा बोल्या, लिकड़ो दोनों जणी। माँ भी काढ़ी, बेटी भी काढ़ी। अच्छा। बेबे लिकड़ की नार बोली, "इब कित चालां?" हाँ। दोनों माँ बेटी रोंदी पीटदी चाल पड़ी। उसका तो पुराना घर था, वो तो उड़ा आ गई, वो कित जावे। हाँ, फिर उनने यो ही विचार लाया, अब चाल बेटी, जड़ा वा रवा है, उड़े चालां। हाँ, उड़े देख्या वहाँ की कर रही है। भाई, क्यूकर रवा सै, जो करवा रवा, न्यू आपा रह लेंगे। रह लेना, रहना पड़ा है। तो बेबे वा तो आई, आण की नर बारणा का बैठ गई। बारणा के। तो न्यू बोल्या, ए, थारे बारणा के एक बूढ़ी अर एक लड़की बैठी सै, कुआड़ खोल दे ना। तो उन्नै खोले कुआड़, खोल के ना देख्या, देख दिए यार बेबे, वा तो सासू न्यू डरडराए के पायां में पड़ गई। हाँ। न्यू बोली, के बात है? बना रही घर। हाँ, कित गया रुपया तेरा? बोली, बूझे ना। हाँ। बोली, बूझूं क्यूकर कोनी, बता। हाँ, इतना घमंड था, हाँ, भूखी रक्षा कर दी। उसने सारा हड़प लिया म्हारा। हाँ, अर हम तो दोनों माँ बेटी काढ दी। न्यू बोली, फेर? न्यू बोली, फेर के, तेरे पायां में पड़ां हां, जब तू हमने टूक दे दे तो म्हारी जिंदगी कट जा। हाँ। अर बेटी, मन्ने माफ कर दे, जितना गलत मन्ने तेरे गैल करया सै ना, हाँ, इतना तो धरती पे कोई भी ना करे। हाँ, बोली, मन्ने सारे अत्याचार करे बेटी, इतनी तो दुखी है थी। तो और मेरे ऊपर चाहे तू कितना ही अत्याचार कर ले, बोले, मैं नहीं करूंगी। हाँ, तो फेर के, वा तो बेबे इसी भाग आली थी। न्यू बोली, ठीक सै, तम रहो। दोनों माँ बेटी रख ली। दोनों माँ बेटी रख ली। सुख तो रही। हाँ, क्यों? जगह सारी समरवाए राखी थी उसने बढ़िया। हाँ, हाँ। अर बेबे, वा तो अपने कपड़े की दुकान पर रहवै, उन माँ बेटी अपना मौज तो करा। न्यू बोली, बैठ के खाओ अर थारी कमाई थारे धोरे राखो। उसने दिया ही, वा पेलसण थी, वा तो उसके धोरे ही थी। वा आई गई बेबे, वा अपने मौज तो रहे सारी। ये भी बढ़िया सै, न्यू कहा करे हैं कि जिसी करी है ना, उसकी गेल्या उसी ना करो। हाँ, ना। उसकी गेल्या अच्छी कर दो। न्यू बता ना तेरी, इब एक आधी न्यू कह दे सै, ए, इसकी सासू ने इस गैल इसी ए करी थी। जब न्यू ए करी जागी तो पीढ़ी न्यू ए चली जागी। सही बात है, कद बदले उतरे वो बदला कद उतरेगा? ना जी, इसी ना करो, उन्ने कर दी जो कर दी। करो तो इसी ना करो ना भाई। ठीक सै, मेरे गैल मेरी सासू ने कर दिया ना, तो मेरी बहू भी मेरे गैल करेगी तो गलत सै। गलत है। मन्ने मेरी सासू गैल करया तो बहू ने मेरे गैल नहीं करना चाहिए। हाँ, फिर उसके गैल बनेगी, फिर उसके गैल बनेगी, फिर उसके गैल बनेगी। खत्म ना हो, नहीं तो। खत्म ना हो, ना करो। हाँ। ठीक है, मालिक के हाथ में छोड़ दे सारी डोर। राम राम।